नमस्ते, तुस दिक्खा दे the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना, ज्यादा कोला ज्यादा शेयर करा करो। फेसबुक पर ज्यादा शेयर करना, फिर व्हाट्सएप ग्रुपें च लिंक जेह्ड़ा बनाइयै ओह् बी शेयर करना। यूट्यूब पर सब्सक्राइब करो, फेसबुक पर फॉलो करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट्स करो, अपने अपने मुद्दे, अपने अपने फोटो, अपने इलाके दी समस्या, जेह्ड़ियां खबर दा कैप्शन ऐ ओह्दे बिच इक नंबर जेह्ड़ा व्हाट्सएप नंबर ऐ ओह्दे पर भेजो। साढ़ी कोशिश होग कि ज्यादा कोला ज्यादा तुं'दे मसले हल होई जान। असें पिछले काफी दिनें दा प्रोग्राम एह् चला दे आं, केई लोकें दे मुद्दे जेह्ड़े न हल बी होए न। अज्ज फ्ही दो मुद्दे न जेह्ड़े हल होए दे न, उं'दे बकायदा वीडियो बी ते फोटो बी दसगे। पैह्ला ऐ खौड़ ब्लाक दे बिच कलीठ जेह्ड़ा फायरिंग रेंज ऐ, उत्थूं दा इक मुद्दा साढ़े कोल बड़े चिर पैह्ले आया हा। ओह् मुद्दा असें चुक्केआ, ओह्दे बाद च असें प्रशासन तक्कर बी ओह् गल्ल पजाई। हून एसडीएम खौड़ सतीश शर्मा होरें ओह्दा संज्ञान लेआ और इक आर्डर जारी कीता। ओह् आर्डर दी कापी बी तुस मेरे कन्नै दिक्खा दे ओ। ओह्दे अलावा एह् जेह्ड़ा दो फोटो होर न जेह्ड़े उत्थै जिसलै फायरिंग होंदी ही कलीठ रेंज दे बिच, ते लोकें दे खेतरें च जाने दी मनाही होई जंदी ही, फसल फुसल उत्थै नेईं लगदी। और केई बारी गोले जेह्ड़े न ग्रां आह्ली बक्खी बी आनियै डिगदे हे ते लोकें गी थोह्ड़ी ज्यादा परेशानी होंदी ही। पंज तो सत्त ग्रां ऐसे हे जि'नेंगी पैह्लें मुआवजा थ्होंदा हा, ओह्दे बाद च बाकी दे नांऽ कट्टी दित्ते गे, खाल्ली इक द'ऊं ग्राएं गी गै मुआवजा थ्होंदा रेहा। ते लोक काफी परेशान हे कि अस खेतीबाड़ी बी निं करी सका दे, कलीठ फायरिंग रेंज दे कन्नै परेशानी बी बड़ी ऐ। लेकिन हून मामला फौज दा ऐ, डिफेंस दा ऐ, उ'नें बी प्रैक्टिस करनी ऐ। ते लोक चांह्दे कि ठीक ऐ, तुस प्रैक्टिस करो, जेह्ड़ा फील्ड रेंज ऐ, एह्दे च कम्म करो, लेकिन जेह्ड़े कन्नै पंज सत्त ग्रां लगदे न, उं'दियां जमीनां बड़ियां ज्यादा जेह्ड़ियां न, इस बजह कन्नै उत्थै ओह् फसल निं लाई सकदे, खेतरें च डंगर लेइयै निं जाई सकदे, आपूं बी निं जाई सकदे। ते ओह्दा कम से कम पैह्ले आंगर मुआवजा ते थ्होऐ। ते पैह्लें मुआवजा थ्होंदा हा, साढ़े कोल जेह्ड़ी डिटेल ही कि मते सारे ग्रां हे जेह्दे च थ्होंदा हा, लेकिन दो ग्रां हे जेह्ड़े सानूं समस्या भेजी अपनी, इक सोहरा ते इक बल्ली। सोहरा ते बल्ली, इत्थूं दा लोकें सानूं आखेआ हा कि भाई एह् जेह्ड़ा मसला, बलविंदर शर्मा होरें बड़े बारी पैह्लें बी सानूं आखेआ कि एह् साढ़े ग्रां दा मसला, दो ग्रां न, सोहरा ते बल्ली, अगर एह् बी बिच ऐड होई जंदे न ते कम से कम साढ़े ग्राएं दे लोकें बी जेह्ड़ी जमीनां बंजर होई दियां न ओह्दा मुआवजा थ्होऐ। ते हून दो त्रै गै रेही गे न, एसडीएम साहब ने दो ग्रां न्हाड़े च ऐड करी ओड़े न। पैह्लें जेह्ड़े हे कोई इक दो ग्रां हा, हून दो होर ऐड होए, चार, ते दो त्रै रेह् न, ते शायद ओह् बी थोह्ड़े दिनें बाद ओह् बी बिच जेह्ड़े न चाह्न्ने आं कि एसडीएम साहब उ'नें बी ऐड करी लैन, ते जेह्ड़ा रेवन्यू रिकार्ड ऐ पूरा उं'दा लेइयै ते इ'नें बी मुआवजा थ्होऐ। खैर, इक अच्छा स्टैप ऐ, इंपैक्ट ऐ खबर दा कि जेह्ड़ा बी अस मुद्दा चुक्का दे आं, भाएं थोह्ड़ा टाइम लगदा, लेकिन ओह् हल होई जंदा। ते बाकी तुस सानूं अपने मुद्दे भेजदे र'वो, ते अस कन्नै कन्नै तुसेंगी दसदे रौह्गे। ते इक होर ऐ, ओह् बी तुसें दस्सना कि प्रमोद सब्बलवार होर जम्मू दा गै, ओह् साढ़ा लगातार प्रोग्राम दिखदे न, लगातार मैसेज बी करदे न। केई मुद्दे उ'नें साढ़े अग्गें रक्खे ते केई उं'दे च हल बी होए, भाएं ओह् बिजली दियां तारां अंडरग्राउंड करने दा मामला होऐ, ते भाएं जेके बैंक दे बिच साइन नेईं करने आह्ले जेह्ड़े बिल्लें दे उप्पर साइन नेईं करदे हैन, पैसा लेई लैंदे हे, ओह् बी असें चुक्के हे ते ओह् बी हल होए। ते हून इक मुद्दा हा कि साइंस कालेज दे कोल डिवाइडर नेईं हैन ते लाइट बी उत्थै रातीं घट्ट होंदी, ते जिसलै गड्डी लेइयै जाना होऐ ते बड़ी दिक्कत आंदी ही। ते ओह् उ'नें साढ़े अग्गें मुद्दा चुक्केआ हा ते बकायदा ओह्दा वीडियो बी भेजेआ हा। ते अज्ज उ'नें फ्ही वीडियो भेजे दा ऐ कि डिवाइडर लग्गी गेदे न ओह् पूरी जगह पर, ते लाइटां बी हैन कि हून परेशानी बी कोई निं ऐ, भाएं तुस रातीं जिसलै मर्जी निकलो। पैह्लें बड़ी परेशानी लोकें गी होंदी ही, डिवाइडर नेईं होने कारण ते कन्नै लाइटां नेईं होने कारण। जेह्ड़ा साइंस कालेज आह्ला नैह्र आह्ला रोड ऐ, उत्थै ट्रैफिक तुसेंगी पता बड़ी ज्यादा होंदी, जाम लग्गे दा होंदा, ते लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ही। हून ओह् डिवाइडर बी जेह्ड़े उत्थै न, ओह् बनाई ओड़े न। कुछ जगह रौंह्दी ऐ थोह्ड़ी जगह बनाने आह्ली, उत्थै बी कम्म लग्गे दा, ओह् बी बड़ी जल्दी बनी जाने न। खैर, एह् हे इं'दे जेह्ड़े दो इंपैक्ट दस्सा दे तुसें अस। ओह्दे बाद च साढ़े कोल फोटो आए दे न इक, एह् अजय होरें भेजे दे न सुचेतगढ़ तों। इ'नें पैह्लें बी साढ़े अग्गें केई मुद्दे चुक्के न, कुछ हल होंदे, केइयें गी टाइम लगदा। ते डीडीसी तरनजीत सिंह टोनी हुंदे कन्नै असें पैह्लें बी गल्ल कीती ही, ते अज्ज खबर दा लिंक परतियै भेजगे, ते कन्नै गारू राम हुंदे कन्नै बी। एह् ऐ सुचेतगढ़ पंचायत मग्गो आह्ली रोड ऐ। एह् तुस रोड दे दो फोटो भेजे दे न उ'नें, तुस रोड दिक्खो, तुसें लगदा कि एह् रोड ऐ? मिगी इ'यां लग्गा दा कि कम से कम 3-3, 4-4 फुट पानी ऐ। ते अगर गर्मियें दे दिन होन ते ञ्याणे इत्थै न्हाई बी सकदे न, ते जां फिर किश्ती बी चलाओ बिच। एह् द'ऊं गलियें दे रोड तुस दिक्खी लैओ जेह्ड़े लोकें दे न पंचायत मग्गो आह्ली दे, ते फिर डेवलपमेंट केह्ड़ी होआ दी ऐ? ते डीडीसी साहब आखदे न कि अहें में बड़ा ज्यादा कम्म कराया, ते अगर एह् हालत मग्गो आह्ली पंचायत दे बिच राइयां रोड दे उप्पर अगर एह् ऐ, ते फिर बाकी रब्ब गै जाने। ते खैर, टोनी साहब, थोह्ड़ा ध्यान रक्खो, इस कड़े इलाके च अगर थोह्ड़ा टाइम डीडीसी दा जेह्ड़ा बचे दा कोई फंड्स हैन, ते एह् जेह्ड़े रोड न, एह् बी बनाओ। ते एमएलए साहब बी थोह्ड़ा राउंड लान, घारू राम भगत होर, ते तुस बी दिक्खो, एह् अजय हुंदा जेह्ड़ा डिमांड ऐ, एह् बी पूरी होऐ जल्दी कोला जल्दी, रोड एह् दोए बनने चाहिदे न। ओह्दे अलावा हून अग्गें चलने आं, जेह्ड़े बाकी मुद्दे होर आए दे न, एह् सानूं विनय शर्मा ने चौकी चौरा तों इ'नें भेजे दा ऐ कि पंचायत राह वार्ड नंबर 5, एह् आखा दे पैह्लें बी में मुद्दा चुक्केआ हा, लेकिन एह्दे पर कोई एक्शन निं होआ। भाई साहब, असें मंत्री सतीश शर्मा होरें बी लिंक भेजेआ हा कि खड़ा उत्थै जेह्ड़ा वार्ड नंबर 5 ऐ चौकी चौरा दा, जेह्ड़े उत्थै बीडीओ साहब ने, उ'नेंगी आखो तसीलदार साहब गी कि जाओ, नाला ऐ उत्थै इक, एह् ग्रांऽ ऐ राह पंचायत दा, वार्ड नंबर 5, इलीगल माइनिंग होआ दी ऐ। नाले चा बट्टा, बजरी, रेता दिनें रातीं ट्रैक्टर ट्रालियां ढोआ दियां न। ते डिप्टी सीएम साहब ते क्रशरें पर रेड मारा दे न। ते इस बक्खी बी ध्यान देओ थोह्ड़ा, अपने डिपार्टमेंट गी आखो, जेह्ड़ा तुं'दा डीएमओ ऐ, ओह् बी कमरे चा बाह्र निकले ते खौड़ आह्ली बक्खी बी जाए। ते अगर इलीगल माइनिंग उत्थै होआ दी ऐ, ते उसी बी रोकेआ जा। ते एह् इं'दी डिमांड ही कि एह् मुद्दा साढ़ा परतियै चुक्केआ जा ते सतीश हुंदे कन्नै गल्ल करो। ते तसीलदार साहब ते जेह्ड़े मौके पर जेह्ड़े उत्थै अधिकारी न, भाएं ओह् माइनिंग डिपार्टमेंट दे न, भाएं पुलिस डिपार्टमेंट दे न, एह् सारे इस बक्खी ध्यान देन, नेईं ते नाला जिस स्हाबा दी अवैध खनन होआ दा, इलीगल माइनिंग होआ दी ऐ, ते फिर इक दिन उ'ऐ होना कि पानी आया ते पूरा ग्रां दा ग्रां गै रुढ़ी जाना, क्योंकि नाला पूरा बिच्चा समान गै जिसलै चकोई जाना ते नाला बधदा ही जाना। ते लोकें गी बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ऐ। इस बक्खी डिप्टी सीएम साहब बी, सुरेंद्र चौधरी जी, मंत्री सतीश शर्मा जी ते कंसर्निंग तसीलदार, एसएचओ जिन्ने बी हैन, इस बक्खी थोह्ड़ा ध्यान दित्ता जा। ओह्दे बाद डाक्टर अजय शर्मा होरें सानूं इक मुद्दा भेजे दा, बड़ा अच्छा इंटरस्टिंग जेहा ऐ। ओह् आखा डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी होर शैह्रा दे बिच जिन्ने बी दफ्तर हैन, उत्थै रेड मारदे न, ग्राएं पिंडें च निं जंदे। उत्थै बी डिपार्टमेंट दे बिच बुरी हालत ऐ, उद्धर बी इक टूर मारी लैओ। अपने नशैह्रा दे बिच गै, कसबलाड़ी दे बिच, मेंढर दे बिच, जेह्ड़ा इं'दे कोल पौंदा इलाका, उत्थै इक स्कूला दी हालत बड़ी खस्ता ही, जेह्ड़ा असें वीडियो बी चलाया हा कि उद्धर बी जाना चाहिदा। नशैह्रे च बी बड़े मसले न लोकें दे, ओह् बी दिक्खो। ग्राएं पिंडें च थोह्ड़ियां रेड्स होन, जेह्ड़े दफ्तर उत्थै कम्म करा दे न लोक, ओह् बी थोह्ड़ा एक्टिव होन। अच्छी गल्ल ऐ कि तुस दफ्तरें च रेड करदे ओ, विजिट करदे ओ, ते डिपार्टमेंट चौकन्ना होई जंदा कि भाई मंत्री साहब एक्शन मोड च न। ते शैह्रा च गै कैह्ली करने न, थोह्ड़ा ग्राएं पिंडें च बी जाओ, थोह्ड़ा उद्धर बी होए। एह् बड़ा अच्छा लिखे दा इ'नें कि अपने अपने इलाके च बी तुस जंदे ओ, लेकिन कश्मीर दे बिच बी चक्कर लाई लैओ, उत्थै बी बड़े दफ्तर न, उ'नें बी थोह्ड़ा जेहा दस्सो कि भाई डिप्टी सीएम अ'ऊं ऐ ते विजिट करा दा, रेड करा दा, ते उत्थूं आह्ले दफ्तर जेह्ड़े ओह् बी एक्टिव होन। ओह्दे बाद इक दर्शन लाल होरें परतियै सानूं मुद्दा भेजे दा कि ग्रां कठाड़, काह कठाड़ ते मैरा मांदरा, इत्थै उ'ऐ कि 2014 च इक रोड बनना शुरू होआ हा, 14 ते हून लाई लैओ 21 साल होई गे, ते अजें धोड़ी ओह् रोड जेह्ड़ा ऐ ओह् कागजे पत्तरें च गै, ब्लैक टापिंग हैनी होई दी। इ'यां खाल्ली घीस गै आखदे न, जेह्ड़ियां ग्राएं च आखदे न, घीसा रस्ता जी, बे एह् इद्धर निकली आओ जी। ते दिक्कत बड़ी ज्यादा ऐ कि गड्डी जेह्ड़ी जंदी ऐ अखनूरा लास्ट, ओह् मेन उत्थूं धोड़ी जंदी ऐ जित्थूं धोड़ी ब्लैक टापिंग ऐ। ओह्दे बाद फिर रातीं बजुर्ग जेह्ड़े पैंशन लैन आए दे, जां कोई शैह्र कम्म आए दे अखनूर, जां बच्चे कोई स्कूल दे जि'नें इंपार्टेंट कोई पढ़ाई पढ़नी ऐ, ओह् आए दे, ते रातीं फिर लास्ट गड्डी उत्थै छड्डी ओड़दी ऐ, फिर उ'नेंगी पैदल न्हेरे च जाने पौंदा। ओह् बड़ी ज्यादा दिक्कत होंदी ऐ। दूआ ओह् आखदे न कि अगर इस रस्ते पर ब्लैक टापिंग होई जंदी ऐ, गड्डी ग्रां पुज्जी जंदी ऐ, ते एह् बी शैह्रा कन्नै जुड़ी जाङन। नेईं ते केईं केईं साल होई जंदा आखदे दे शैह्र गै आए दे, क्योंकि लंबा रस्ता ऐ ते उत्थूं निकलना बड़ा मुश्कल होई जंदा। ते 2004 च रोड बनना शुरू होआ ते अजें धोड़ी उत्थै उत्थै गै पेदा, कम्म गै निं होआ। ते मंत्री सतीश जी, तुस उत्थूं दे विधायक ओ, एह् जेह्ड़ा खबर दा लिंक अज्ज तुं'दे इलाके दियां दो खबरां अज्ज परतियै हैन बिच त्रै, थोह्ड़ा इस बक्खी ध्यान देओ, लोकें गी बी थोह्ड़ी सुखा दे साह् औन। आपूं ते तुस रेड करदे गै रौंह्दे ओ, दफ्तरें जा दे, श्रीनगर घूमा दे, बर्फबारी दा मजा लै दे, अपनी कंस्टिट्यूएंसी दे लोकें गी बी थोह्ड़े सुखा दे साह् देओ। अज्ज इत्थै विराम लैने आं, फ्ही कल परतियै मिलगे। कोई होर मुद्दे जेह्ड़े तुं'दे न, सानूं भेजदे र'वो, अस अपने प्रोग्राम च मुद्दे चुकदे रौह्गे। तुं'दा मता मता धन्नवाद।